बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। धमतरी ले करीब 25 किलोमीटर दूरिहा ग्राम कुरमाझर के ग्रामीण मन आज भी बिजली, पानी अउ पक्का सड़क के आस म हे। इहां स्वच्छ पानी अउ अनेक मूलभूत सुविधा के कमी हे। पिए बर स्वच्छ पानी के व्यवस्था नइ हे। गांव म लगभग छह हैंडपंप लगे हे। आज हमन आहन जिला पानी म आयरन के मात्रा बहुत ज्यादा हे, जेकर ले पानी पीना तो दूर के बात हे, हाथ लगाए म ही हाथ काला पड़ जाथे, जेकर ले गांव वाला मन ह कुआं के पानी पिए बर मजबूर हे। क्षेत्र अउ जिला के जनप्रतिनिधि मन चुनाव जीते के बाद दोबारा ए गांव म नइ आए हे, केवल चुनाव के समय ही ए गांव म आथे। गांव म अउ का-का समस्या हे, आवा जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। आजादी के 70 साल में ग्रामीण मन ला जो है मूलभूत सुविधा, जो सड़क, पानी, बिजली के होना चाहिए, आज भी गांव वाला मन जो है पानी के समस्या के लिए तरसत हे। गांव में सात नल हे, लेकिन सातों नल में जो पानी के जो हावे, ओमे आयरन के जो मात्रा है बहुत अधिक हावे। एकर से का होथे कि पानी जो है कुछ समय में पूरा लाल हो जाथे और पानी ला हाथ लगावे तो हाथ भी काला पड़ जाथे। आओ हमन चर्चा करबो यहाँ के ग्रामीण मन से कि का का समस्या होथे मन ला। का का समस्या है यहाँ? यहाँ पानी के लिए तकलीफ है, हर चीज के लिए तकलीफ है। यहाँ नल के ठो है? सात ठो है ना। सात ठो नल है, लेकिन पीने लायक है कि नहीं है? नहीं है पीने लायक। कैसे ओकर पानी है? पूरा लाल है। लाल कारण का है ओकर लाल होए के? आयरन का मात्रा ज्यादा। आयरन के मात्रा ज्यादा है। तो ये समस्या कब से है, जो आयरन के जो समस्या है? बचपन से है। शुरू से ये समस्या हवे? हाँ। एकर शिकायत जिला प्रशासन कर करो कि नहीं करो हम? कई बार हो गए। कई बार हो गए, लेकिन ये ध्यान नहीं दे जिला प्रशासन हम। हाँ। तो अभी कहाँ के पानी पीथो आप मन? कुआं के पानी पीथो। पूरा गांव वाला मन कुआं के पानी पीथो? हाँ। अच्छा, अच्छा। में किस टाइप के रहथे जे ह एकर जल स्तर जो है? एकदम नीचे उतर जाथे, लेकिन एक गंदलहा टाइप के रहथे पूरा। गंदा भी रहथे, हाँ। ओकर बाद भी अब मजबूरी में पील पड़थे में। हाँ। यहाँ लाइन के भी प्रॉब्लम है। लाइन वाइन नहीं है में? नहीं, गली लाइन नहीं है। हाँ, हाँ। तो प्रॉब्लम है। नहीं, मिट्टी तेल से। मिट्टी तेल से यूज करते हो, मतलब रात में जो है चिमनी वगैरह यूज करते हो? हाँ। एकर लिए भी कई बार शिकायत करो कि नहीं करो हम? एकर लिए भी करे हैं, लेकिन नहीं आते यार। सरपंच सचिव मन ध्यान देथे नहीं आगे? सचिव मन भी तो नहीं आए हैं। बस मतलब समस्या बतात, लेकिन ध्यान देने वाला कोई नहीं है। हाँ। अउ का है समस्या अभी? हमारे रोड वाला भी नहीं मिले है, साफ करे हैं, वो भी नहीं मिले है। का नहीं, पैसा नहीं मिले है? पैसा नहीं मिले है। तो कामे काम करे में? वो सफाई वाला में काम करे हैं, वो वन विभाग के अंदर आथे का ये गाँव है? हाँ, वन विभाग। तो के साल हो गए पैसा नहीं मिले थे? 2-3 साल हो गए। 2-3 साल हो गए। जगने साहब। अभी वर्तमान में कौन है? भोसले साहब। तो ये पैसा कब से नहीं मिले हैं? 2-3 साल हो गए। 2-3 साल हो गए। हाँ। तो ये लोग बोलते तो का बोलते अधिकारी मन है? कलेक्टर तक गए ही। कलेक्टर तक भी गे रहे हो, अगर शिकायत करो हो, हाँ। ओकर बाद भी कोई सुनवाई नहीं होत है। नहीं। यहाँ पानी के समस्या है, बिजली विजली के है। हाँ, हाँ। रोड भी खराब है। रोड भी खराब है। हाँ। पक्की रोड नहीं आहे? हाँ, नहीं आहे। अभी कच्ची है, लेकिन पूरा गड्ढा गड्ढा हो गए, पूरा नाला नाला। हाँ, हाँ। सरपंच सचिव और जो संबंधित विभाग कर करथन सर। लेकिन ध्यान नहीं देते अधिकारी मन। ध्यान नहीं दे। यहाँ सात ठो के। सात ठो नल है, हाँ। लेकिन सातों नल पीने लायक है? नहीं, नहीं, आयरन की मात्रा अधिक है। आयरन की मात्रा अधिक है। पूरा लाल लाल हो जाथे, पूरा बर्तन वर्तन। हाँ, हाँ। पानी भी हाथ में पूरा एकदम काला काला हो जाथे, दतुन वतुन तक नहीं कर सकन। बहुत मतलब दिक्कत है, हाँ, पानी के लिए। हाँ। तो अभी पानी कहाँ के ये यूज करथे ला पिए बर? कुआं के। कुआं के पानी यूज करथे हो? हाँ। तो यहाँ दवाई भी डालथो का कुआं के पानी के लिए? हाँ। तो ये पाउडर डालथो कि का डालथो? पाउडर। पाउडर डालथो। हाँ। तो ये समस्या कब से है यहाँ, जो पानी वाला जो समस्या थे? वो बहुत पहले से तो आप मन के पूर्वज से आवत है, हाँ, समस्या जो है, हाँ। लेकिन अभी तक जिला प्रशासन ध्यान नहीं दे है। हाँ। ग्राम पंचायत केरेगांव आश्रित गांव, छह आश्रित गांव मिलके एक जो है ग्राम पंचायत के निर्माण होए है, जेमे आश्रित गांव अभी कुरमाझर के ग्रामीण मन हावे, जे मन ल काफ़ी समस्या होत है। यहाँ जो है मूलभूत सुविधा, आज़ादी के 72 साल पूरा होए के बाद भी गांव वाला मन ल जे मूलभूत सुविधा मिलना चाहिए, गांव वाला मन ह वो मूलभूत सुविधा से मिलत है। गांव के जो व्यक्ति मन ह भोला भाला है, एकर फायदा जो है यहाँ के फॉरेस्ट विभाग के अधिकारी ल कहो या जल संसाधन विभाग के अधिकारी ल कहो या यहाँ के ग्राम पंचायत के सरपंच सचिव ल कहो, सभी व्यक्ति मिलके एकर फायदा उठावत है। गांव वाला मन जे काम करे हे, वो काम करे तेकर पैसा आज तक नहीं मिले हे। करीब 2016 में मन ह काम करे हे, फॉरेस्ट में भी विभाग में काम करे हे, बांध जो जल संसाधन विभाग है, ओमे भी काम करे हे, और ग्राम पंचायत के अंतर्गत जो सड़क निर्माण में भी काम करे हे, लेकिन गांव वाला मन ला आज तक जो है एकर पैसा मजदूरी भुगतान नहीं हो पाए हे। कई गांव वाला तो ऐसे हे कि मजदूरी भुगतान होए के बाद में जो पैसा नहीं मिले से, ये जो पावती मिले जाथे, ये पावती के मतलब होथे पैसा हे। ये पैसा ले मन जाके पोस्ट ऑफिस में जमा करथे, पावती ले पोस्ट ऑफिस वाला रखथे अउ एकर जगह में मन ला पैसा देथे। मतलब एकर पास में पावती, मतलब समझ सकथो कि गांव वाला मन ला पैसा नहीं मिले हे। कई गांव वाला मन ऐसे हे कि पैसा नहीं मिले से नाराज होके पावती ला फाड़ के फेंक दे हे। आओ हमन चर्चा करबो यहाँ के गांव वाला मन से कि का का समस्या हवे। 2016 में जंगल विभाग में लगभग 150 दिन रहिस हे, है ना? हाँ, हाँ। तो 50 दिन बढ़ा के 200 दिन हो गए। अच्छा। तो हम 200 दिन पूरा काम करें, लेकिन पैसा में नहीं मिल पाए। पैसा 1 रुपये नहीं मिले। नहीं मिल पाए। एक सप्ताह में कितना बने ओकर पेमेंट हे एक आदमी के? 954 रुपया बनते हैं। 954 रुपया। तो करीब आप मन ह 200 दिन काम करो। काम करें, हाँ। तो 200 दिन में कितना दिन के पेमेंट देहो, कितना दिन के बाकी है? हाँ। करीब 75 दिन के पैसा दे हैं। अब बाकी दिन के पैसा नहीं दे हैं। नहीं मिले। बाकी मन के पावती हावे? पावती पड़े है, लेकिन पैसा नहीं है। एकर शिकायत कहाँ कहाँ करो, जैसे पैसा नहीं मिलिस त? कलेक्ट्रेट में करें, लेकिन ओकर कोई जवाब नहीं है। कलेक्टर साहब के पास शिकायत करे के बाद भी कोई सुनवाई नहीं होए है। हाँ। मैं लगभग 150 दिन काम करे हे, अउ 2 साल तक लगभग काम चलिस हे। वो काम रुक रुक के चले हे हाँ, वहाँ? रुक रुक के एक एक दो दो महीना। हाँ, हाँ। तो 150 दिन में कतिक दिन के पैसा दे हो, कतिक दिन के पैसा बचे हे? 150 दिन में बांध के पर्ची च ला नहीं दे हे तो पर्ची च ला दे तो पैसा दूर के बात है। हाँ। एकर बारे में जैसे बोलो, संबंधित विभाग के अधिकारी मन ल का बोलथे मन ह? एक बार गए रहिन कलेक्ट्रेट, समूह वाली मन ह पूरा गांव के समस्या लेके। हाँ, हाँ। ये बांध वाला समस्या है और जंगल वाला जो समस्या रहिस हे और नल जल योजना वाला समस्या। हाँ, हाँ। तो वहाँ कुछ नहीं होइस, ओकर बाद में नल जल समस्या वाला में ये रेंज ऑफिस, हाँ, रेंज ऑफिस भी गए रहिन हे। हाँ, हाँ। वहाँ डीएफओ बोलिस कथे कि वहाँ तो चालू हो गया है। हाँ, हाँ, काम जो चालू हो गइस हे। हाँ, रेंजर रहिस हे बोलथे। हाँ, हाँ। तो काम चालू हो गया है, वहाँ पानी आप लोग सुविधा ले रहे हो, उसका पानी का सुविधा मतलब, जो है, फॉरेस्ट विभाग के जो रिकॉर्ड में, मतलब, वहाँ पाइपलाइन बिछ गए हे, तुमन फायदा लेत हो, ऐसे कहा फायदा लेत हो, लेकिन जमीनी स्तर पे गांव वाला मन ला कोई फायदा नहीं मिले। कोई फायदा नहीं है। ओकर पाइप पूरा होइच रहिस कि आधा अधूरा है वहाँ? पाइपलाइन भी पूरा नहीं बिछे है, मान के पाइपलाइन पूरा बिछे नहीं है और रिकॉर्ड में जो है, आप मन गांव वाला मन फायदा लेवत हो, ऐसे कहना है। लेत हो, हाँ, वैसे कहना है। अच्छा, अच्छा। तो यहाँ कहाँ तक बिछ रहिस हे एकर पाइपलाइन है? वो कुआं से लेकर वो कच्ची रोड तक। कच्ची रोड तक है। हाँ। ओमे बोर ओर डला रहिस नहीं, ओमे मोटर वोटर? कुछ नहीं डला। जब मोटर नहीं डला है तो गांव वाला मन ला कहाँ से पानी मिली? सुविधा मिली, हाँ। ठीक, ठीक। तो वो ये का है, अधिकारी मन ला एसी रूम से निकल के बाहर जमीनी स्तर पे आके निरीक्षण करना चाहिए। हाँ। कतिक लागत से बने रहिस होही वो जो नल जल वाला है? 5 लाख का। लगभग। प्राधिकरण के तहत है। लगभग 5 लाख के लागत से है। हाँ। लेकिन ओकर फायदा 1 रुपये नहीं मिलिस, 5 पैसा कोई फायदा नहीं होइस गांव वाला मन ला। करो हम। 7 हफ्ता करे हन के मुरमी डालो, 7 हफ्ता। 7 हफ्ता काम करो, पूरा गांव वाला मन ह? हाँ, गांव वाला चले हन गा। करीब कतिक आदमी काम करे हुए में? अरे, गांव भर के समाज नहीं, पूरा गांव भर के। 25-30 आदमी में काम करे हुए। 30 आदमी ज्यादा नहीं गा। हाँ, करीब 27 कार्ड मतलब में ये हुए हैं। तो कतिक आदमी के पैसा दे हो, कतिक के पैसा नहीं दे हैं? आधा पैसा दे, आधा पैसा नहीं दे, कैसे गा? अभी तक ओकर पैसा नहीं मिले है। अउ के साल 15-16 काम है। 15-16 तान हुआ। 15-16 पैसा अभी तक नहीं मिले है। हाँ, हुआ काम नहीं चला पंचायत में, नहीं का? हाँ, हाँ। तो एकर शिकायत जो है पंचायत और संबंधित विभाग मन ला करथो तो का बोलथे मन ह? अरे, कई यहाँ करें, कई गांव भर जाए, नहीं का? हाँ, हाँ। हाँ, सुनाई। गांव भर के भी जाके शिकायत करथो, लेकिन कोई ओमे कार्रवाई नहीं करे, कोई सुनवाई नहीं करे। हाँ, हाँ। ग्राम सभा में बोले, कलेक्टर कर बोले, ना सीओ साहब कर, कैसे का? हाँ, हाँ। बिल्कुल देबो देबो के तो आपके क्षेत्र में तन के जो जनप्रतिनिधि है, जनपद सदस्य, जिला पंचायत सदस्य मन आथे नहीं तनी? वो नहीं आ दादा भाई के। केवल चुनाव भर आबर आथे मन ह। अभी जैसे पंचायत चुनाव होने वाला है, तो मन ह मन मोहे बर फिर अभी आही मन ह। ओकर बाद जैसे चुनाव जीतथे तो मन 9 2 11 हो जाथे। 11 कसम का लगा, ये विधायक वाला बना है हमन ना। हाँ, हाँ। हमर गांव में एक दिन देख लिए, कैसे का? वो जीते के बाद में। हाँ। वो जीते से पहले के बार आ रहिस वो है? वो कहाँ, एक बार ही घूमत घूमत जाथे, हम देख घूमते थे भाई, तो एक ही हम गए थे निका। हाँ, हाँ। तो यहाँ जनप्रतिनिधि मन भी नहीं आए कोई? भाई दादा। यहाँ जिला पंचायत सदस्य कौन है? जिला नहीं जान दादा। केवल जनपद सदस्य जानथो? हाँ। जनपद सदस्य का नाम है? सत्तू बाई। सत्तू बाई। एक ही बार आए गांव में जीते के बाद? हाँ, हाँ। एक बार भी नहीं आए जीते के बाद में। नहीं देखा। जबकि डोकाल के रहने वाला है। पंचायत के, एक ही पंचायत पड़थे पहले रहिस निका। हाँ, हाँ। नहीं आन दादा। तो ये ग्राम पंचायत में के ठो गांव आश्रित है में? छह ठो गांव है। छह ठो गांव। कौन कौन से गांव है? कुरमाझर है, नाथूकोना, रायपारा, हर्रा कोष्टक में। हाँ। जामपानी है और केरेगांव। केरेगांव तुम्हार पंचायत है। हाँ। का नाम है दाई, का नाम है? सलेंद्री बाई नेताम। का समस्या है? का समस्या रही? 2016 से हमन काम करे हन, तेकर एको पैसा नहीं मिले हे। अभी तक पैसा नहीं मिले हे? हाँ। के दिन तक काम करे हो? 150 दिन काम करे हन। 150 दिन काम करे हो, लेकिन पैसा कतिक दे हो, कतिक बचे हे? आधा मिले हे, आधा नहीं मिले हे। पर्ची रहती त सुरता रहती, हाँ। पर्ची अच्छा नहीं है त का सुरता रही? पैसा नहीं मिली तो आप पर्ची घलो फेंक देथे फाड़ फाड़ के। हाँ। तो एकर शिकायत कहाँ कहाँ करे हो? हमन हा पोस्ट ऑफिस जान, हाँ, हाँ। पैसा जिहाँ मिले तिहाँ। हाँ, हाँ। त पैसा च नहीं आए हे कहा है। वो जो पोस्ट ऑफिस वाला है। हाँ। कतके साल ले हे करत रहते, नौदियार घलो खा दिस। हाँ, हाँ। तो यहाँ मतलब जिला प्रशासन ढंग से गांव वाला मन के कोई ध्यान नहीं देते हैं। कोई ध्यान नहीं दे। शिकायत करे के बाद भी कुछ नहीं होते हैं। हाँ, ग्राम सभा में घला बोल डरेन, त हमन का करबो, वन विभाग वाला ए, ओमन जानही किहिन। हाँ, वो सरपंच सचिव मन है। हाँ। यहाँ जनपद जो जनप्रतिनिधि मन आथे नहीं, जिला पंचायत, जनपद पंचायत? नहीं आए। नहीं आए। हाँ, हाँ। जीते के बाद चुनाव बर आथे। हाँ, हाँ। तहन जीते के बाद कोई झांक के नहीं देखे। कोई झांक के देखने वाला नहीं है। गांव वाला मन अपन स्थिति में रोवत है मन ह। समस्या के अंबार है गांव में। हाँ। अउ का का समस्या है यहाँ गांव में? हमार गांव में बहुत समस्या है। हाँ। पानी के समस्या है, गर्मी दिन में आते देखते ओला बताल घलो नहीं लागतीस। वो बहुत विकराल समस्या थे गर्मी दिन में। समस्या है, नल के पानी ला त खुदे तुमन देखी डरे हो। हाँ, नल तो बहुत में लाहक मात्र ज्यादा है ओमे। हाँ, हाँ। हाँ, मजबूरन में कुआं के पानी पीथन। मजबूरन में कुआं के पानी पियत हो। यहाँ बिजली हावे कि नहीं है? नहीं है, ये देख खंभा गड़े है, हाँ। अंधियार रथे त अपन अपन महाटी में निकालथे, त ये वाला मन डर रथे, सिंगल पॉइंट वाला मन। हाँ, हाँ। अब्बड़ बिल आथे, वो आथे, कहिके ओमन नहीं निकाले। तो कैसे चिमनी जलात हो? नहीं, बाहर नहीं निकालन कथे। हाँ। लाइन ला? हाँ, लाइन ला काट के ले जाही कही के। हाँ, हाँ। अउ हमन ह ये देहे वाला मन निकालथन। सिंगल बत्ती वाला मन ह? नहीं। मीटर वाला मन ह? मीटर वाला मन, सिंगल बत्ती। बिजली की का समस्या है? बिजली के समस्या हे, का कथे, इहाँ खंभा गड़े हे, जी। त बिजली त नी लगे हे। हाँ, हाँ। त अपन अपन घर के हेल निकालथन। जो बिजली बल्ब ला, हाँ, लाइट ला। बल्ब ला। हाँ, हाँ। अउ ये दे बाहर में लगाथो कही के काट के घलो लेग जाथे। अधिकारी मन उनमें डरवाथे का कि बाहर में कैसे लाइट निकालो, हाँ, करके? हाँ। सिंगल पॉइंट वाला मन घलो निकाली लेथे। अब बिहार में थोरे रहे भाई, वो दिन काली, वो दिन बताए निकाली। हाँ, हाँ। इही करा हरे तेंदुआ बैठे रहिसे। तेंदुआ बैठे रहिसे में? हाँ। वो दे लइका चिल्लइस उहाँ ले नहीं। हाँ, हाँ। त वो तेंदुआ उठ के भागिस, हमर दरवाजा खुल्ला रहिसे। हाँ, हाँ। अब वो नी लगा रहते तो हम झपाते तो नहीं झपाते। मतलब जंगली जानवर मन के भी मतलब ये में आना जाना होथे क्षेत्र में। हाँ। 500 भेजथे। बिल ला हजारा भेजथे। हाँ, तेला। उही चिमनी जलाबो त हमर 50 रुपया में हमर महीना बिल हो जाती। हाँ, हाँ। चिमनी में उसने कोई बिल भेजे के, अब 2016 धुन कतका कमा हन, अउ आज ले बैठे हमर खेती किसानी असली जान। हाँ, हमन कहाँ जाबो, काला कमा के बिजली बिल पटाबो। हाँ, हाँ। मतलब बहुत समस्या होत हे। बहुत समस्या हे, काम घलो नहीं मिलत हे। हाँ, हाँ। अउ ई दे पैसा कौड़ी बर कलेक्टर ऑफिस गिस, हमर गांव जामपानी के, तुंहर गांव के मन नेतागिरी करथे कहिके, आज ले हमर वन विभाग वाला मन काम घला नहीं। अच्छा, शिकायत करथो तुमन कलेक्टर कहिके कि तुमन ला काम नहीं देवत हे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ये मन बहुत शिकायत करथे, राजनीति करथो इसे ही। हाँ। मतलब अपन अधिकार के लिए लड़ाई करना मतलब राजनीति करना है, नेता, ये प्रशासनिक अधिकारी मन बर। हाँ। सलेंद्री बाई नेताम। का समस्या है? का समस्या रही? अब 2016 से हमन काम करे हन, तेकर एको पैसा नहीं मिले हे। अभी तक पैसा नहीं मिले हे? हाँ। के दिन तक काम करे हो? 150 दिन काम करे हन। 150 दिन काम। बिजली हावे कि नहीं है? नहीं है, ये देख खंभा गड़े हे, हाँ, हाँ। अंधियार रथे त अपन अपन माटी में निकालथे। त ये ये मन ह, जब ये मामला की शिकायत जो है कलेक्टर के पास करथे, तो यहाँ फॉरेस्ट विभाग के अधिकारी गांव वाला मन ला जो है धमकी चमकी लगाथे कि तुमन बहुत ज्यादा राजनीति करत हो, और यही शिकायत की वजह से ना तो गांव वाला मन ला आज पैसा मिल पाए, अब ऊपर से फॉरेस्ट विभाग के अधिकारी दुश्मनी निकालत हे, और गांव वाला मन ला जो काम मिलना चाहिए, आज गांव वाला मन ला काम भी नहीं मिल पात हे। अब देखना है कि का जो है पूर्ण बहुमत के साथ सत्ता में आए कांग्रेस शासन काल में का एक ग्रामीण मन के समस्या के समाधान हो पाही या केवल वोट बैंक की राजनीति करते जाही। आप मन ल बता दो, ये गांव में जब चुनाव होथे तो जनपद सदस्य, जिला पंचायत सदस्य केवल चुनाव के समय दर्शन देथे और चुनाव निकले के बाद से गांव में कभी एक बार भी यहाँ के ना जनपद सदस्य उपस्थित होए, ना ही जिला पंचायत सदस्य उपस्थित हे। गांव वाला मन तो यहाँ तक तो जिला पंचायत सदस्य के नाम नहीं जानत हे। और यहाँ जो है जनपद सदस्य चुनाव के समय आए, ओकर बाद से चुनाव जीते के बाद कभी यहाँ गांव में दर्शन नहीं दे हे। केवल ये गांव ला जो है राजनीतिक पार्टी मन ह चुनाव के अड्डा बना ले हे, केवल चुनाव के समय याद करथे और बाकी समय गांव वाला मन ला का समस्या है एकर से कोई सरोकार नहीं है। अब देखना है कि जिला प्रशासन और जो जिम्मेदार जनप्रतिनिधि कब ये गांव की तरफ ध्यान दिही, ये तो समय ही बताही। धमतरी ले मोर सहयोगी दुर्गेश कुमार साहू के साथ मैं चंद्र प्रकाश सिन्हा, न्यूज़ 36, धमतरी।